अमरबेल एपिसोड 117। वो अपनी कैफियत खुद भी समझने से कासिर थी। हैरत अंगेज बात यह थी कि आज खिलाफे मामूल इसे रोना नहीं आ रहा था। जुनैद इब्राहिम, इसने जेरे लब इसका नाम दोहराया। इसने कुछ देर पहले इसके होंठों से निकलने वाले तमाम जुमलों को याद करने की कोशिश की। इसका शौक अभी खत्म नहीं हुआ था। वो अंदाजा नहीं कर पा रही थी कि इसे गम ज्यादा हुआ था या फिर गुस्सा, और इन दोनों चीजों का ताल्लुक किससे था? जुनैद से, उमर से, नानो से, या फिर इन तीनों से? दरवाजे पर दस्तक देकर नानो अंदर आ गई थी। इनके हाथ में शार्पर्स थे। यकीनन जुनैद वो शार्पर्स इन्हें दे गया था। तुम ये सारी चीजें इसकी गाड़ी में क्यों छोड़ आई? नानो ने तनबीह अंदाज में कहा। और मूड क्यों खराब है तुम्हारा? इन्होंने शार्पर्स बेड पर रखते हुए कहा। फिर कोई झगड़ा हो गया है तुम दोनों में? वो अब इससे पूछ रही थी। इनके लहजे में तशवीश का अंसर नुमाया था। जुनैद भी कुछ परेशान नजर आ रहा था। मेरे रोकने के बावजूद रुका नहीं। ऊपर से तुम्हारे मुंह पर भी 12 बजे हुए हैं। आखिर हुआ क्या है? अलीज़ को मुकम्मल तौर पर नजरअंदाज किए अपने दांतों से उंगलियों के नाखून कुतरती रही। तुम कुछ बताओगी या इसी तरह बैठी रहोगी मुंह बंद करके? इस बार नानो ने इसे झिड़कते हुए कहा। अलीज़ ने इस बार भी इनकी बात का कोई जवाब नहीं दिया। शादी से पहले इस तरह झगड़े कर रहे हो तुम दोनों, तो बाद में क्या होगा? मैं इसलिए लंबी कोर्टशिप के हक में नहीं थी। और अलीज़े, कम से कम तुमसे तो मैं इस तरह की हमाकत की तवक्को भी नहीं कर सकती थी। अलीज़े ने इस बार भी कोई जवाब नहीं दिया। वो भी खामोशी से पहले की तरह अपने नाखूनों को कुतरती रही। क्या तुम कसम खा कर बैठी हो कि तुम बिल्कुल गूंगी हो जाओगी और कुछ बोलोगे ही नहीं? आखिर कुछ कहो तो। नानो के सब्र का पैमाना अब लबरेज होने लगा। नानो, आप इस वक्त मुझे अकेला छोड़ दे। मैं आपसे सुबह बात करूंगी। एक लंबी खामोशी के बाद इसने नानो से कहा। मगर आखिर तुम्हें हुआ क्या है? नानो ने कुछ तशवीश अमेज अंदाज में कहा। जो भी हुआ है, मैं इसके बारे में सुबह आपसे बात करूंगी। इस वक्त आप मुझे अकेला छोड़ दे, अलीज़ा ने इस अंदाज में कहा। नानो कुछ देर कुछ ना समझने वाले अंदाज में इसे देखती रही। फिर इन्होंने पूछा, खाना खा लिया है तुमने? सब कुछ खा चुकी हूँ, आप परेशान ना हो, अलीज़ा ने उखड़े लहजे में कहा। नानो कुछ देर इसी तरह खड़ी इसे देखती रही। फिर कुछ कहे बगैर इसके कमरे से बाहर निकल गई। अलीज़ा अपने बेड पर पड़े हुए इन शापर्स को घूरने लगी, जिनमें मौजूद चीजों को कुछ देर पहले इसने बड़े शौक से जुनैद के साथ खरीदा था। इस वक्त इसे इन तमाम चीजों से नफरत महसूस हो रही थी। इसे सब कुछ नाकाबिल यकीन लग रहा था। आखिर ये कैसे हुआ कि मुझे कभी भी जुनैद इब्राहिम पर शोभा नहीं हुआ? कभी भी ये ख्याल नहीं आया कि अब्बास के बजाय वो खुद भी उमर का दोस्त हो सकता था। तब भी नहीं जब वो इतने जोरों शोर से उमर की हमायत करने में मसरूफ था। मुझे सोचना चाहिए था कि ये सिर्फ मामूली सी सरनाशनाइश तो नहीं हो सकती जो जुनैद को इस तरह मुझसे नाराज करने का सबब बन रही है। सिर्फ अब्बास के कहने पर, या अब्बास के लिए तो वो उमर के लिए इस तरह की फीलिंग्स का इजहार नहीं कर सकता था। और फिर इस दिन वहां केएफसी में इन दोनों को इकट्ठे देखकर भी मैंने ये सोचने की कोशिश नहीं की कि ये दोस्ती दरीना भी हो सकती थी। इन दोनों के दरमियान नजर आने वाली बेतकल्लुफी के बावजूद मैंने यही सोचा कि ये ताल्लुकात अभी हाल ही में इस्तोर हुए हैं, और वो भी उमर की कोशिश से। उमर को जुनैद के घर देख कर भी मुझे इस पर कोई शोभा नहीं हुआ। आखिर क्यों? क्या वाकई मैं इस हद तक बेवकूफ हूँ कि कोई भी जब दिल चाहे मुझे बेवकूफ बना सकता है, और वो भी इस हद तक? वो गम और गुस्से के आलम में सोच रही थी। और आखिर उमर जहांगीर चाहता क्या है? क्या करना चाहता है? अपने बेहतरीन दोस्त को मेरे गले में क्यों बांध रहा है? और वो भी इसे इस बात से बेखबर रखकर कि मैं उमर जहांगीर से मोहब्बत करती रही हूँ और इससे शादी की ख्वाहिशमंद थी। और मुझे इस बात से बेखबर रखकर कि जुनैद से इसके ताल्लुकात इस नौयत के थे। वो आखिर ये क्यों चाहता है कि मैं इससे शादी कर लूं? इससे उमर जहांगीर को क्या मिलेगा? और बाकी सब लोग, नानो, अब्बास, अब्बास की मम्मी, आखिर इन सब ने मेरे साथ इतना बड़ा धोखा क्यों किया?
क्या इन्हें ये अंदाजा नहीं था कि मैं कभी ये सब जान जाऊंगी और फिर इनके बारे में क्या सोचूंगी? इससे अपने सर में शदीद दर्द महसूस हो रहा था। इतने बेहतरीन तरीके से स्ट्रैप किया गया था कि आज अगर जुनैद खुद से इसे सब कुछ ना बता देता तो इसे कभी भी इस सब पर शक ना होता, ना वो असलियत जान सकती। अलीजे को अब भी याद नहीं आ रहा था कि इसने उमर के साथ आज से कई साल पहले जुनैद को देखा था। इन दिनों सरसरी तौर पर इसने कई बार उमर के बहुत से दोस्तों को देखा था और इनमें से जुनैद को पहचानना और याद रखना नामुमकिन काम था, जब तक कि खास तौर पर वह इन दोनों को आपस में मुतारफ ना करवाता। और ऐसा नहीं हुआ था। वो अगर इससे मिली भी थी तो सरसरी अंदाज में, मगर जहां तक जुनैद के फोन कॉल्स रिसीव करने का ताल्लुक था, इसे वो याद आ गई थी। उमर जुनैद को जैन कहा करता था और कई बार फोन करने पर वो उमर तक जैन के पैगाम भी पहुंचाया करती थी। उमर के मुंह से इसने बहुत दफा जैन का जिक्र भी सुना था। जॉडी के बाद ये दूसरा नाम था जिसका उमर खासा जिक्र करता था, मगर इसके बावजूद इसने कभी ये जानने की कोशिश नहीं की कि जैन का असली नाम क्या है। इसके नजदीक ये बात कभी इतनी अहमियत की हामिल रही ही नहीं थी और अब वो माऊफ होते हुए जहन के साथ इन दोनों के बारे में सोच रही थी। जुनैद इब्राहिम, उमर जहांगीर अपने बेहतरीन दोस्त के साथ बहाना क्यों चाहता है? दोनों को धोखा देते हुए मुझे भी, जुनैद को भी। सर, मेजर लतीफ कोर कमांडर का बेटा है। बाबर जावेद अगले दिन उमर जहांगीर को मेजर लतीफ की ख्वाहिश से आगाह कर रहा था। उमर ने बेख्तियार एक गहरा सांस लिया। 2 माह पहले प्रमोशन हुई है इसकी, बाबर जावेद ने मजीद बताया। वो पिछले 15 मिनट से उमर जहांगीर को इसकी हदायत के मुताबिक मेजर लतीफ के बारे में बता रहा था और उमर की तशवीश में इजाफा हो रहा था। मजबूत फैमिली बैकग्राउंड का मतलब है इसके लिए परेशानी के अलावा और कुछ नहीं था। मेजर लतीफ के तौर तरीकों से यह अंदाजा तो इससे पहले ही हो चुका था कि वो किसी सीधे साधे आम से घराने का सपूत नहीं था। इसकी गर्दन के सिरे में इसी तरह के खम थे जिस तरह के उमर जहांगीर में थे। इसलिए उमर जहांगीर ने इसके तौर तरीकों से यह अंदाजा लगा लिया था और यकीनन उमर जहांगीर के बारे में यह अंदाजा मेजर लतीफ भी लगा चुका था। ऐसे खानदान से ताल्लुक रखने वाले लोग एक दूसरे को बड़ी आसानी से पहचान जाते हैं, मगर इसके बावजूद किसी मौम सी उम्मीद पर उमर ने मेजर लतीफ के बैकग्राउंड के बारे में जानने की कोशिश की थी, मगर जो तफसीलात बाबर जावेद लाया था वो खासी हौसला शुकन थी। इसका पूरा बायोडेटा आर्मी से शुरू होकर आर्मी पर ही खत्म हो जाता था। हमें बहुत मुहतात रहना चाहिए, उमर ने इसकी तमाम बातें सुनने के बाद कहा। फिलहाल हमारे पास इस आदमी के खिलाफ कुछ नहीं है जिसको हम इस्तेमाल करके इसे किनारा कर सके, इसलिए बेहतर यही है कि हम कदरे मोहतात हो जाए। मैं नहीं चाहता कि इसे आते ही मेरे ऊपर कोई आ जाए। उमर ने बाबर को तनबीह करते हुए कहा, सर, मैंने पहले तमाम पुलिस स्टेशन के इंचार्ज को वार्न कर दिया है। खुद रिकॉर्ड चेक करना शुरू कर दिया है मैंने। पुलिस पेट्रोलिंग को भी देख रहा हूँ। इंशाल्लाह आपको कोई शिकायत नहीं होगी। बाबर जावेद ने उमर को यकीन दिलाते हुए कहा, मुझे तो कोई शिकायत हो या ना हो, मैं ये चाहता हूँ कि आर्मी मॉनिटरिंग टीम तक मेरी कोई शिकायत ना पहुंचे। उमर ने इसकी बात के जवाब में कहा, और इन सब लोगों को बता दो मुझ तक इनकी करप्शन का कोई मामला नहीं आना चाहिए। अगर मुझ तक इस तरह का कोई मामला आया तो मैं मुअत्तल कर दूंगा और इस मामले में कोई वजाहत कबूल नहीं करूंगा, कुछ देखे या सुने बगैर। उमर ने बाबर जावेद को तनबिया करते हुए कहा, खुद तुम भी अपने खाने पीने का सिलसिला कुछ देर के लिए मौकफ कर दो। तुम्हारा बैंक बैलेंस खासी अच्छी हालत में है। अभी काफी लंबा अरसा तुम इसमें मजीद इजाफे के बगैर वक्त गुजार सकते हो। उमर जहांगीर अब खुद बाबर जावेद की बात करने लगा, जिसके चेहरे पर एक सियानी मुस्कुराहट नमूदार हो गई थी। यस सर, इसने इसी अंदाज में अपनी खफकत कम करने की कोशिश करते हुए कहा। खाली यस सर नहीं, मैं वाकई तुम्हें बता रहा हूँ, इस बारे में तुम्हें भी नहीं बख्शूंगा। पहले तो तुम्हारे बारे में जितनी शिकायतें आती रही हैं इन्हें नजरअंदाज करता रहा हूं, मगर इस बार मेरे लिए यह मुमकिन नहीं होगा। यह मैं तुम्हें साफ साफ बता रहा हूं। उमर जहांगीर का लहजा
بابر جاوید کو خلاف معمول سنجیدہ لگا تھا، مگر وہ جانتا تھا کہ آج کل وہ جس قسم کی مصیبت میں پھنسے ہوئے تھے، اس میں یہ احتیاطی اقدامات عمر جہانگیر کی مجبوری تھے۔ اس کے علاوہ اس کے پاس کوئی چارہ نہیں تھا۔ شاید آرمی مانیٹرنگ کمیٹی کی موجودگی کے بغیر عمر جہانگیر اس قسم کی کوئی ہدایت دیتا اور ان پر عمل کروانے کی کوشش کرتا تو اس کا پورا ماتحت عملہ اس کے خلاف ایک طوفان کھڑا کر دیتا۔ عمر جہانگیر کو اس سے پہلے اپنی پوسٹنگ میں کچھ اسی طرح کے تلخ تجربات ہو چکے تھے، جب اس نے اپنے ماتحت عملے پر کچھ سختی کرنے کی کوشش کی اور اس کا نتیجہ اس کے لیے اچھا نہیں نکلا تھا۔ خود اس کا پی اے پولیٹیکل اے اس کے ممکنہ اقدامات کے بارے میں تمام اطلاعات اس سے نچلے عملے کو پہنچاتا رہا تھا۔ اس کے علاقے کو اس کے تمام فیصلوں اور اس کی ممکنہ نقل و حرکت کے بارے میں تمام اطلاعات ہوتی تھی۔ نتیجہ اس کے ہر بنگ ونگ ریڈ کی ناکامی کی صورت میں نکلتا۔ صورتحال کچھ اس طرح کی بن چکی تھی کہ اس کے شہر کی پوری پولیس ایک ڈی ایس پی کی قیادت میں ایک طرف تھی اور وہ اکیلا ایک طرف تھا۔ بظاہر ڈی ایس پی اور باقی تمام پولیس اس کے احکامات پر مستندی سے عمل کرتے تھے، مگر اندرون خانہ اس کے احکامات کی افادیت کو ظاہر کرنے کے لیے وہ اس کے احکامات آنے سے پہلے ہی سرگرم عمل ہو چکے ہوتے تھے۔ مقامی اخبارات پولیس کے سربراہ اور اس کے ایڈونچرز کی مضحکہ خیز کہانیوں سے بھرا ہوتا، جس میں سچائی کم اور مرچ مسالہ زیادہ ہوتا تھا۔ ابتدائی 2 ماہ میں انہوں نے عمر جہانگیر کو ضد کر دیا تھا۔ اس وقت عباس حیدر اس کے کام آیا تھا۔ وہ سروس میں اس سے 5 سال سینئر اور تمام داؤ پیچ سے اچھی طرح واقف تھا۔ سروس میں تمام بہترین ساتھی تمہارا ڈرائیور، تمہارے گارڈ، تمہارا پی اے اور تمہارے آپریٹر ہوتے ہیں۔ کسی بھی پولیس اسٹیشن کا ایس ایچ او تمہارے ڈی ایس پی اور ایس پی نہیں۔ عباس نے سے گر سکھانا شروع کیے تھے۔ تم سے 1-2 درجے نیچے کے افسر جو خود بھی سول سروس کے ذریعے سے آئے ہیں، وہ کبھی تمہارے وفادار ساتھی نہیں ہو سکتے، نہ ہی ایسا سمجھنے کی کوشش کرنا۔ ان کے ساتھ گپ شپ کرو، گولف کھیلو، جم جاؤ، کھاؤ پیو، مگر یہ کبھی مت سوچو کہ وہ تمہارے کام میں تمہاری مدد کریں گے۔ وہ دلچسپی سے عباس کی ہدایت سنتا رہا۔ پولیس سروس میں ہم کہتے ہیں کہ اگر کسی ضلع کے ایس پی کی کارکردگی شاندار ہے تو اس کا مطلب ہے کہ اس کے ڈی ایس پی اور اے ایس پی ڈفر اور نااہل ہیں، اور جس ضلع کا ایس پی اپنے کام میں اچھا نہیں ہے، اس کا مطلب ہے کہ وہاں اصلی باس ایس پی ہے، ایس پی ہوگا، اور وہ ایس پی سے زیادہ اہل آدمی ہوتا ہے۔ یہ ذہن نشین کر لو کہ وہ دونوں تمہیں کبھی بھی کہیں بھی سیٹ ہونے نہیں دیں گے۔ تم انہیں ایک حکم دو گے آگے پہنچانے کے لیے، وہ اس میں معمولی سی تبدیلی کریں گے۔ بظاہر وہ تبدیلی بڑی پازیٹیو لگے گی، مگر اس سے وہ حکم تمہارے گلے میں چچندر کی طرح اٹک جائے گا اور وہ بڑی الزامہ رہیں گے۔ ایس پی صاحب کا حکم تھا جی، یہ ان کا گھسا پیٹا جواب ہوگا۔ اس لیے کام اگر تمہیں کروانا ہے تو سیدھا ایس ایچ او کے ذریعے کرواؤ، ان کو بائی پاس کرتے ہوئے۔ البتہ وہ والے احکامات تم انہی کے ذریعے نچلی عملے تک پہنچاؤ جو ماتحت عملے کے لیے کسی نہ کسی حوالے سے تکلیف دہ ہے اور جس پر شور مچانا ہو۔ نچلے عملے کو اگر ڈانٹ ڈپٹ بھی کروانی ہو تو اے ایس پی کے ذریعے کرواؤ۔ تم ایسے الو کے پٹھے ثابت ہوئے ہو۔ عباس نے بڑی تکلفی سے اسے جھڑکا۔ تم نے آتے ہی شاہد حمید جیسے نکمے آدمی کو اس قابل کر دیا کہ وہ پورا ڈپارٹمنٹ لے کر ایک طرف کھڑا ہو گیا ہے۔ عباس نے اس کے ایس پی کا نام لیتے ہوئے کہا، ہم لوگ اس دن ہیڈ کوارٹر میں بیٹھے تمہارا ذکر کر رہے تھے اور ہنس رہے تھے تم پر سب لوگ۔ جو بندہ شاہد حمید جیسے نکمے آدمی کو نکیل نہیں ڈال سکتا، وہ آگے چل کر کیا کرے گا؟ 2-4 اور بڑے شہروں میں تمہاری پوسٹنگ ہو گئی تو تمہارے ماتحت تو مل کر تمہیں ویسے ہی بلیک لسٹ کروا دیں گے۔ ایسے ایسے چلتے پرزے تمہارے جونیئر آفیسرز کے طور پر آئیں گے کہ تمہارے ہوش ٹھکانے آ جائیں گے۔ اپنے علاقے میں ایک آدمی نہیں ہے جس کے ساتھ تم نے بنا کے رکھی ہو، نہ اپنے عملے کے ساتھ، نہ وہاں کے سیاسی یا سنتی گھرانوں کے ساتھ۔ تم پتہ نہیں کون سے سولو فلائٹ کر رہے ہو۔ میرا مسئلہ میرے شہر کا پریس ہے، اس طرح کی بےہودہ خبریں لگاتے ہیں وہ میرے بارے میں کہ میں، اور آگے سے وہ خبریں نیشنل پریس پک کر لیتا ہے۔ تمہارا مسئلہ تم خود ہو۔ عباس نے اس کی بات کاٹی۔ ایک لوکل اخبار کی کیا حیثیت ہوتی ہے؟
ایس پی کے بارے میں کچھ غلط چھاپتے ہوئے جان نکلتی ہے ان کی۔ تمہارے بارے میں اگر اتنے دھڑلے سے اور اتنی بے خوفی سے خبریں چھپ رہی ہیں تو اس کا مطلب ہے کہ انہیں کسی کی پشت پناہی حاصل ہے، اور وہ بھی خود تمہارے محکمے سے کسی نے کی، اور تمہارے ڈی ایس پی کے علاوہ یہ کام اور کون کر سکتا ہوگا؟ اور خود تم نے حد کر دی۔ ڈی آئی جی اس دن بری طرح ہنس رہے تھے، کہہ رہے تھے کہ انہوں نے اپنی پوری سروس میں اتنے ریٹس کو لیڈ نہیں کیا جتنے تمہارے کزن نے آتے ہی 2 ماہ میں کیے ہیں۔ 48 ریٹ، اور ہر ریٹ فیک۔ 2 ماہ میں 48 ریٹ! خود سوچو عمر، کوئی اپنی عقل استعمال کرو، کون کہہ رہا ہے؟ جاری۔ رک جائے۔ آپ نے اس ویڈیو کو لائک کیا؟ نہیں کیا نا تو پلیز لائک کر دے، اور چینل کو سبسکرائب کیا؟ وہ بھی نہیں کیا ہوگا یقیناً، تو وہ بھی کر دے پلیز۔ اور اینڈ پہ کمنٹ کیا آپ نے؟ نظر آ رہا ہے آپ نے کمنٹ نہیں کیا، تو وہ بھی کریں تاکہ پتہ چلے یہ ویڈیو کہاں سے دیکھی جا رہی ہے۔ ٹیک کیئر، اوکے، اللہ حافظ، ٹیک کیئر، ٹاٹا، بائے بائے۔